নমস্কাৰ। আজি এটা খুব ধুনীয়া গীত লৈছোঁ, বড়ো গীত। এইটো আমি এটা ইউটিউব চেনেলৰ পৰা লৈছোঁ, সেইটো হৈছে NMV অফিচিয়েল। আগতে আমি গীতটো উপভোগ কৰোঁ, তাৰ পাছত কিছু কথা ক'বলগীয়া আছে, সেইখিনি আমি আলোচনা কৰিম। আহক আগবাঢ়ি যাওঁ। গীতটো গাইছে হায়েন শ্বাহ। খুব ধুনীয়াকৈ গাইছে হায়েন শ্বাহে। মিউজিকো তেখেতৰ। हाजोआव नागिरबा मोनला आगै आथिखालाव औवा खांखुवा सोरखिलाङो नोंनि जेखाइ गुबुं गुरनाय हाथाय गुबुं खांखिला ओंखारदों नामा नों ना गुरनो खोनाना हालमाजि सुनाय सिंगा एथेरदों आंबो थांखु गामसायाव ओंखारसां आंबो सुखालाना सिन्थाय बान्था माने बर'সকলৰ हाजोआव नागिरबा मोनला आगै आथिखालाव औवा खांखुवा सोरखिलाङो नोंनि जेखाइ गुबुं गुरनाय हाथाय गुबुं खांखिला ओंखारदों नामा नों ना गुरनो खोनाना हालमाजि सुनाय सिंगा एथेरदों आंबो थांखु गामसायाव ओंखारसां आंबो सुखालाना बोरैबा मावनानै मोनजायोब्ला गिनो नाङालै खोमसि खोमलायाव दंथ'बै सिन्दाय बुन्था खोमसि खोमलायाव दंथ'बै सिन्दाय बुन्था ভিডিঅ' এডিটিং বৰ ধুনীয়া হৈছে। দীপ গৌৰা মুছাহাৰীয়ে बोहैनाय खरथि दलर नङा दैमा दौदोनियाव आलायना दोनफ्लांबाय जंगा थाइसेखौ जोंहानि हरख्लासायाव बोहैनाय खरथि दलर नङा दैमा दौदोनियाव आलायना दोनफ्लांबाय जंगा थाइसेखौ जोंहानि हरख्लासायाव लाबोनो बावाखै सिंखाय बावखा फाफ्लियाव ना बानना लांनो लुनानै होबा माइब्रा बिदैखौ नोंखौनो बोहाङो बै लाबोनो बावाखै सिंखाय बावखा फाफ्लियाव ना बानना लांनो लुनानै होबा माइब्रा बिदैखौ नोंखौनो बोहाङो मालिक गोजौखौ बारबाय थानानै हमबाय थानो हाया नोंखौ लोगो बयबो मुखुबनि होंगो दोंगोआव खारसनहैनो थ'दानो मालिक गोजौखौ बारबाय थानानै हमबाय थानो हाया नोंखौ लोगो बयबो मुखुबनि होंगो दोंगोआव खारसनहैनो थ' जोङो बोरैबा मावनानै मोनजायोब्ला गिनो नाङालै खोमसि खोमलायाव दंथ'बै सिन्दाय बुन्था गिनो नाङालै खोमसि खोमलायाव दंथ'बै सिन्दाय बुन्था ভিডিঅ'টো খুব ধুনীয়া হৈছে, এডিটিং ভাল হৈছে। দীপ গৌবা মুছাহাৰীৰ এডিটিং। তাৰ লগতে ছিংগাৰ হায়ান শ্বাহে খুব ধুনীয়াকৈ গানটো গালে আৰু ইয়াত যিসকলে অভিনয় কৰিলে তেওঁলোকৰ নাম আৰু গোটেই টিমটোৰ নামবোৰ আমি ডেছক্ৰিপশ্যনত পেষ্ট কৰিছোঁ আৰু অৰিজিনেল ভিডিঅ'ৰ লিংকটো ডেছক্ৰিপশ্যনত দিছোঁ। অনুগ্ৰহ কৰি আপোনালোকে অৰিজিনেল ভিডিঅ'টো চাব পাৰে আৰু এইখিনিতে অনুৰোধ জনাওঁ অৰিজিনেল ভিডিঅ' আৰু আমাৰ এই চেনেলটো দুয়োটাই চেনেলে যেন আপোনালোকে ছাবস্ক্ৰাইব কৰে আৰু ভিডিঅ'টোতে একোটা লাইক কৰে। ধন্যবাদ। শুভৰাত্ৰি।